पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं
संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमाम् देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम्
संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्
पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम तारिणिम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणिम
संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीम् तारिणीम् दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् पत्निम् मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीम्।